बात के व्याख्या नाना प्रकार के गाना बजाना तथा 96% मऊगाना। वही में 2% मऊगाना। अरे बाप रे बाप, मैंने अब हमारा नहीं खे बुझात कि इनका जोड़ के ये धरती पर केहू कलाकार बाचल हो। सही कहता नहीं। मैंने को कहावत ना कहे जाला कि थोर भूजी या ढेर भर भरो हो। परदुमन परदेसी ये है वो है, ऐसे है वैसे है। ठेगा है। तू गावे खातिर आइल बड़ो कि रोशन राज के शिकायत करे खातिर आइल। तारा गाय के सुन के हमरा ई नहीं खेला गत कि धरती पर तो हर जोर लगावेला के कलाकार बाचल हो। एक एगो चेहरा हमरा आंख में लौकता जेकर नाम रहे तपेश्वर चौहान जी। उ तो मर गइले। बकरू बेचारू स्वर्ग सिधार गइल बा। जबले जोरी जमे ना तबले मजा ना आवेला। ये त काम करे के परी कि उनका आवे के परी ना तो तोहरा एजा से जा चल जाए के परी हो जा। उ आ सकेले जे मर गइल बा उ आई ना नु ताह ना हुल देव कि आज तू ही उनका भेड़ी चल जाएगा। तेल डाल के इनके भेजी। ये गाते हैं वो गाते हैं, क्या गाते हैं? ये जनता सब जानता है कि तुम क्या जानता है, फिर भी इन महान जनता के समक्ष इतना क्यों बनता है? जब ये भी जानते हो कि जला डालना ही आग का लक्षण है, फिर भी जानबूझकर उस आग में क्यों फानता है? ये मर्द का जुबान है, मरते दम तक वही करता है जो भी मन में ठानता है। लेकिन अपने आप को भी परदेसी प्रदुमन जीत में गिरे हुए मत समझना, क्योंकि इन हिजरों के दलों में तेरा भी एक प्रधानता है। लेकिन बकरूनी हिजरे के दल। कनिया नु कि जब घर बनावल जाला त एगो गॉड रूम बनावल जाला देवता घर, तो वही तरह के सुमिरन वंदना। तू सरकार ती सरकार ताल हमनी के नचनिया बोला के कुछ हंसी मजाक करी ले। सुमिरन में इनका से ना रहल गइल, हनुमान जी के वंदने में इनका ले रहल गइल है। हनुमान जी के वंदना में सुमिरन में नचनिया बोला ले कहत रहे कि ए ज्योति ए ज्योति रेडी हो गई हो तो जल्दी आ जा। ना तो खुल जाए हमर धोती। अच्छा जी जब कहले हनु कि ए ज्योति मर्दवा के तो तरह आवाजवा न निकलेला, फाइनल नानू बोलस कोनो चीज देख बोलत तो बुझाई के थूक फेंक दे है माइक पे आना तो लटपटा जाए। कहले कि ए ज्योति रेडी हो गई लोग आ जाता हमरा बुझाई। अभी का कहले हमरा नहीं, हमरा उहे सुना गइल है यार। लेकिन चला अपना जाने तू ठीक है कहले बा, कोनो दिक्कत नहीं है। गीत संगीत गावत तारा ठीक बा, लेकिन अभी लड़ी बुद्धि बात अभी सीखो। अभी मार्केट में 2-4 साल हमरा जोरे घूमबो तब तारा के कुछ बुद्धि बताइब कि गौनई कौना ढंग के होला। हिस्टीरिया के पेशेंट महाराज व्यास बोला दे भाई नचनिया बिना जियले नहीं खे जाती। मर दुगो भजन करे के ओहू में तनी मन से कले के चाहिए। एटा का दूसर का ताल में हम बोलौनी है कि ना अन्ना चनियो बोलौले बने ततनी खार हो जा। एकर कट क्वालिटी तारा के हम देखाई ई का चीज हियो आ तू का लेके आइल बड़ो जनतर ई ट्रैक्टर हियो। ई ट्रैक्टर हियो जरकिनो बर्दाश्त करी, खालू रोड सब में चली। आओ गैस टैंकर उठा के चलो अपने से पलट के आग लग जाएगा। बस बना देले बा। अपने से पलट के आग लग जाए। नया बात हो कि ना उहे मर्दे कुकुर वाला बात कुल कहता रहलो। हाय देख गाना बजाना का